এই জ্যৈষ্ঠ মাসের প্রথম বুধবারের দিনের শুরুতেই আমাদের এই ভিডিওতে দেওয়া ভগবান গণেশের প্রাতঃস্মরণ স্তোত্রটি শ্রবণ করে আজকের দিনটি শুরু করুন এবং ভগবান গণেশকে প্রসন্ন করে তার আশীর্বাদেই হারানো ভাগ্যের চাকাটি ঘোরান আপনার দিকে। নমস্কার দর্শক বন্ধু, আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে পাঠ করব হিন্দু ধর্মের প্রথম পূজ্য দেবতা ভগবান গণেশের প্রাতঃস্মরণ স্তোত্রটি। এই স্তোত্রটি শুধু স্তোত্র নয়, এর অলৌকিক ক্ষমতা কিন্তু অপরিসীম। কারণ এই স্তোত্রটি শ্রবণে বা উচ্চারণে ফল মেলে খুব তাড়াতাড়ি। বন্ধু, আপনারা সকলেই জানেন যে গণেশের আরেক নাম বিঘ্নহর্তা, কারণ তিনি ভক্তদের জীবনের সমস্ত বাধা বিঘ্ন দূর করেন। তার আশীর্বাদেই আমাদের জীবনে যে কোনো সংকট বা সমস্যা দূর হয় খুব তাড়াতাড়ি। আর এই কারণেই তিনি হিন্দু ধর্মে প্রথম পূজ্য দেবতা। কারণ যে কোনো শুভ কাজ শুরুর আগেই গণপতির পুজো আগে করা হয়, যাতে সেই কাজটি সফলতা পায়, যাতে সেই কাজটি চলাকালীন অথবা বলা যেতে পারে কাজটি করার সময় শুরু থেকে শেষ পর্যন্ত যাতে কোনো রকম বাধার সৃষ্টি না হয়। তাই আপনার জীবনে চলার পথে যে কোনো ধরনের সমস্যাগুলি যাতে আপনার সাফল্যের পথে বাধা না হয়ে দাঁড়ায়, তাই এই জ্যৈষ্ঠ মাসের শুরুর এই প্রথম বুধবার থেকেই আপনার দিনটি শুরু করার আগেই প্রতিদিন সকালে আমাদের এই ভিডিওতে দেওয়া গণনাথ বা গণপতির প্রাতঃস্মরণ স্তোত্রটি মাত্র 11 বার ভক্তি ভরে শ্রবণ করুন। দেখবেন অর্থ, যশ, সম্মান, খ্যাতি, সাফল্যে সব দিক থেকে আপনি হয়ে উঠবেন অগ্রণী। তাহলে বন্ধুরা, আমরা এবার পাঠ করছি ভগবান গণেশের সেই প্রাতঃস্মরণ স্তোত্রটি। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। প্রাতঃ স্মরামি গণনাথমনাথ বন্ধুং সিন্দূরপুরপরিশোভিতগণ্ডযুগ্মং উদ্দণ্ডবিঘ্নপরিখণ্ডনচণ্ডদণ্ড माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्दनं प्रातर्नमामि चतुरानन वन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानं तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेश प्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्मरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मं उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्दनं प्रातर्नमामि चतुरानन वन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानं तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्य श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकम् प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान्
इति श्रीगणेशप्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथमनाथबन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्दनम्। प्रातर्नमामि चतुराननवन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानं तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः। श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेशप्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथमनाथबन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्दनम्। प्रातर्नमामि चतुराननवन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानं तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः। श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेशप्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथमनाथबन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्दनम्। प्रातर्नमामि चतुराननवन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानं तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः। श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेशप्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथमनाथबन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम्
उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्दनम् प्रातर्नमामि चतुरानन वन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेश प्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथ मनाथ बन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्दनम् प्रातर्नमामि चतुरानन वन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेश प्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथ मनाथ बन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्दनम् प्रातर्नमामि चतुरानन वन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम् तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलुभक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मुत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेश प्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथ मनाथ बन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्ड विघ्न परिखण्डन चण्ड दण्ड माखण्डलादिसुरनायक वृन्दवन्दनम् प्रातर्नमामि चतुरानन वन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानम्
तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवयः शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलु भक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मोत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेश प्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्दनं प्रातर्नमामि चतुराननवन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानं तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवयः शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलु भक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मोत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेश प्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्। प्रातः स्वरामि गणनाथमनाथ बन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम् उद्दण्डविघ्नपरिखण्डनचण्डदण्ड माखण्डलादिसुरनायकवृन्दवन्दनं प्रातर्नमामि चतुराननवन्दमान मिच्छानुकूलमखिलं च वरं ददानं तं तुण्डिलं धीरसनाधिप यज्ञसूत्रं पुत्रं विलासचतुरं शिवयः शिवाय प्रातर्भजम्यभयदं खोलु भक्तशोकोदवानलं गणविभुंवरकुञ्जरस्यम् अज्ञानकाननविनाशनहव्यबाहो मोत्साहवर्धनमहं सुतमीश्वरस्यः श्लोकोत्रयोमिदं पूर्णं सदसंरज्यदायकं प्रातरुत्थाय सततं यः प्रपठेत् प्रजतः पुमान् इति श्रीगणेश प्रातः शरणस्तोत्रं सम्पूर्णम्।